महामाये दुःखनमन कर्तायम्मी भक्तिन केरियं काजंपण आइलिन तोका अम्मी शरण वज्र किरीट असमस्तकारी कुकुमे तिळो नेडलार सुगंधाचे पुष्पमात्यार कस्तुरीचो परमोळंगार हसून तुझे तोंड पद्माक्षांबरी वोंट कोमळ तुझे हात तुझी चरण अधिश्रेष्ठ पीतांबर नेसूनेल्या केत्विन भंगार गळ घाल्या वज्रावोळी हाता घाल्याय आई दुवा दर्शुनेल्या कुर्ता कस वोडियाळा हाता घाल्याय कंकण श्यामळा नीलवर्ण अस्तदेहारी कांतीन हे देवी मनसान कर्तायम्मी पूजन स्वीकार कोर्नो तृप्तीन दिवोरुदयेन रत्नांचे आसंदरी ताजेरी स्थिती करी गुरबाबुदुकान स्नान करी दिव्यांबर स्वीकार करी कस्तुरी मिश्रण केले रे चंदन देहालाई रत्नान केत्विल्ले भंगार गळ घाली दूध तुप मिश्रण केल्याने पदार्थ स्वीकार कोरका धूप दीप निरंजन अंगीकारो तुवे कोरका एंचे तुझे चरणारी साष्टांग नमस्कारो श्रेष्ठ तुझे आठ हात आमचे मात्यार दोवर का आमका जामका आमगेन घरांत नित्य वासू तू गेलो आणि कसिलो शिष्ट कालो सुखान वचुका आमगेलो श्रियाणी చెల్లియాని ఈ స్తుతి పఠन कोरका चांगी बुद्धि सौभाग्य आरोग्य नित्य मग्गुका कोट्टिन कोडी नमस्कारो ना कोण आमका आधारो ಈ ಸ್ತುತಿ ಕರಿ ಸ್ವೀಕಾರು ಕುಟುಂಬಾಕ ದೀವೋರು ಜಯ ಜಯ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಮಹಾಮಾಯೇ ನಮಸ್ಕಾರೋ ಮೀನಾಕ್ಷೇ ಕಾಮಾಕ್ಷೇ ನಮಸ್ಕಾರೋ ನಮಸ್ಕಾರೋ